हाथ पुरी दे हाथ पुरी खा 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 रेडी सब हाथ पुरी खाऊ गोटे टे मु वीडियो उठू सन्तिर क्या खाऊन कौन टी चालू पार्टी ना चलनी हाँ चलानी बहुत बाट पड़े रे बहुत बाट पड़े सब एपट लगौन सेपट वाला कौन नेलनी सब हाथ चलाओ गोटाए पत्र दी जन खाऊ छेड़िया